हमन आए हन मोनू भैया के प्रचार में। तो देखो गाइस हो, हमर देसी कॉमेडी चैनल, ऐसे जिला पंचायत बर खड़े हमर मोनू भैया। एमा भारी अच्छा लगे हे। अभी मोनू भैया अभी रूम में गए हे थोड़ा बातचीत करे बर, अभी आने दे बोला। तो मोनू भैया ला भारी वोट देके बहुमत से विजय बनाना है। हमर क्षेत्र में खड़े हे जिला सदस्य बर। क्षेत्र क्रमांक 12 से बल्ब छाप में खड़े, तो आप मन फुल आशीर्वाद दहा, भैया ल जिताना है। हाँ। और हमन के चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। देसी कॉमेडी चैनल सब्सक्राइब कर दिहा। मैं क्षेत्र के जम्मो दाई दीदी बहिनी मन से, मतदाता साथी मन से, हमर सियान मन से आग्रह करत हौं कि 23 फरवरी के जिला पंचायत सदस्य के चुनाव हे। वो चुनाव में मैं क्षेत्र के प्रत्याशी हौं, महेंद्र मोनू साहू मोर नाव हे। बिजली के बल्ब 7 नंबर में बटन दबा करके आप सब बहुत बहुमत के साथ आप मोला आशीर्वाद दो और विजयी बनाहू, ऐसे आप सबसे निवेदन करत हौं। ठीक है संगवारी हो, तो मोनू भैया ला जिताहू अपन क्षेत्र में।